तो काली माई के दर्शन करी आ बोली जय काली माई आ शेयर करी। तो आज सवेरे सवेरे नहा धो के पूजा कैले के बाद मन में विचार आयल कि काहे ना काली माई के दर्शन करी जा। तो हम आ हमार भाई हमने दोनों आदमी विचार बनी जा कि चल के काली माई के दर्शन करके आयल जा, ओकरा बाद भोजन वोजन के काम हुई। आज रहा एतवार तो फिर रहा हमनी के टाइम, तो हमनी के तैयार उयार हो हवा के आ शॉर्ट में स्त्री नहीं के प्रेस नहीं के बोल का कर जाओ। तो यही तरह काम चलावल जाता। हमनी के निकल गनी जा काली माई के दर्शन करे खातिर। भाई से कहनी कि तू जा स्कूटी ले आओ, तो हम रूम के ताला उला लगा के रेडी हो जाता नहीं। ओकरा बाद वो स्कूटी लेके अले बैठ के हमनी के चल देनी जा। ई हमार गली हो। आ ओकरा बाद जौन बा गइला के बाद आगे भइल कि चल के कुछ प्रसाद ले लिया। तो हमनी के ले लेनी जा केला बाँटे खातिर आ ओकरा बाद माई के भोग लगावे खातिर। ओकरा बाद हमनी के चल देनी है जा। रउआ लोगन के हम देखाओ तनी कि हमनी के रास्ता से जाता नहीं जा। स्कूटी हमार चल रहल बा। ई हवे श्री राम चौक जौन हमार नियर में बा। देखिए भगवान जी के दर्शन करी आ राम राम कमेंट में लिखिए, शेयर भी करें। ई हवे दिल्ली में जौन बाकी कुत्ता गाड़ी में मिलेला आ गाय रोड पे मिलेला। हमनी बिहार में अलग बा, यहाँ अलग बा। तो चली हमनी के चल दिल बनी जा। आ हवा से केस फर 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 रोधियात रहता। आ हमनी के चल दिल बनी जा काली माई के दर्शन करे। तो हमनी के पहुँचे वाला बनी जा। हमार भाई जौन बड़ा स्कूटी चलावत रहे आ हम पीछे बैठ के मजा लेतनी आ वीडियो बनावतनी। चली काली माई के मंदिर हमनी के पहुँच गए नहीं जा। आ ओकरा बाद देखी हवे काली माता के मंदिर और रउआ लोगन के हम घंटी बजा देतनी आ जय काली माई लिख दी। शेयर जरूर कर दी। रउआ लोगन यूट्यूब पे रहते तो सब्सक्राइब करी आ फेसबुक पे रहते तो फॉलो करी। यही काली माई। अबे हम अंदर से दर्शन करावतनी। हम लाइन में लाग गनी आ लाइन में लाग के चले लगनी। पीछे से भाई हमार मोबाइल चलावत रहे, हाथ में कैला ले बड़ा। ओकरा बाद देखिए पंडित जी टीका उका करतनी आ फोन से बतियावतनी। फोन तो जरूरी बा सबसे पहले। ये देखी बोली जय काली माता, सबके मनोकामना माई पूर्ण करी। ओकरा बाद चली आगे देखाओ तनी हम फेरू आगे जौन बार वाले इनके दर्शन कराओ तनी हो काली माई के दर्शन हो। ओकरा बाद आगे आई तो बोले जय श्री राम जय बजरंग बली, हनुमान जी महाराज के दर्शन करे लगी। और ही आगे बढ़ी अभी ना मानी। ये देखी राम परिवार तो सीता राम लक्ष्मण जी के दर्शन करे लगी। आ ओकरा बाद और ही आगे बढ़ी, काहे छोड़ल जाई। और ही बोल के हम घुमावत तनी केस सरिया ली, केस ना बिगड़े के चाही, काहे कि सवाल केस के नु बा। आई अंदर देखाओ तनी। अंदर बहुत देवी देवता लोग बा। बड़ी सुंदर जगह बाटे दिल्ली में। जे जानत हो बताई कि कहाँ बा, जे नहीं जानत ओकरा के हम बता दे। हम देखी सब देवता लोग बा। चली रोल इनके हम देखाओ तनी। महादेव जी के जल लोग चढ़ाता। देखी यहाँ सभे देवता बा, काली माई, दुर्गा जी, सरस्वती जी, लक्ष्मी जी। ओकरा बाद जौन बा कि रउरा साईं बाबा, हमार श्याम बाबा, सभे कोई बा। ठीक बा, सबके रुआ बारी बारी से दर्शन करी। आ ई देखी जहाँ मैया विश्राम करेली, ई वहाँ के भवन हो, यहाँ के बेड हो। जय श्री माता जी। और चलिए आगे बढ़ल जाओ। आगे बढ़ल जाता तो यहाँ देखी, यहाँ हमार श्याम बाबा के दर्शन करी। ये देखी नीले घोड़े पे सवार श्याम बाबा बनी। आ यहाँ के दर्शन कैला के बाद चलिए आगे बढ़ाओ तनी हम लोगन के माता जी के दर्शन करी। सब देवी देवता के यहाँ मंदिर बा। ई शनिदेव महाराज जी के जौन बा साफ कल जाता। और ये देखी यहाँ सब जल चढ़ाओ। तो हम एक लोटा लेके जल चढ़ा देंगे। हर हर महादेव कमेंट में लिख दी। ये हमारे भाई होंगे जल चढ़ाओ तरह, तो कमेंट में सब लोग हर हर महादेव लिख दी। चलिए अब आगे बढ़ल जाओ। आगे बढ़ला के बाद जौन बा हमनी के आगे प्रसाद वितरण के काम कल जाए। तो चलिए देखिए प्रसाद वितरण शुरू हो गई। यहाँ प्रसाद वितरण होता। सब माता लो हई माता श्री हमरा से कहतनी कि हमरा के 2 गो दे दो। तो हम कहनी कि ना 2 गो ना दे हम आ तो ना 2 गो दे। तो हम 2 गो दे देनी है। तो हई मैया आवत तो कहतरी कि हमरा के 2 गो ना देब तो झगड़ा हुई। हम कहनी अच्छा काहे झगड़ा करम, सब केहू के हम दे देते नहीं। देखिए कहतरी कि झगड़ा हुई। खैर माता के आशीर्वाद हो। सब केहू के प्रसाद देव के हने कनियोरी के प्रसाद बांटत यहाँ के। यहाँ बहुत सब लोग प्रसाद बांटत रहेला, भंडारा करावत रहेला, जेकरा भी करावे के रहेला उ करावेला। आ बहुत जगता काली माई है, सबका मनोकामना पूर्ण गई। दिल्ली रोहिणी में बाड़ी और हम दर्शन करके निकल चुके बनी। आगे चली हमनी के भी भंडारा करावे जा। श्री श्याम जी सेवा समिति से दर्शन भी करावे जा, भंडारा भी करावे जा। अगर केहू के सहयोग देवे को होई तो ये स्कैनर पे सहयोग कर सकतनी। भंडारा हरदम होला, ओ मेरा वो सहयोग आ जाई। नेक काम में आगे बढ़ के जय माता दी। शेयर जरूर।